हमने ला देबो हमने ला देबो हम जाबे हमने ला देबो जाओ हमने ला देबो हमने ला देबो हमर में बैठ हमने ला देबो हम बुढ़ से आज हमने ला देबो हम जाबे हमर में बैठ ना गे हमने ला देबो बुढ़ से हमने ला देबो तोर में नहीं जाबो तोर सुंदर है साइकिल में बुढ़ी में साइकिल निकल होगा हमने ला देबो वो हमारे बाबा सिया हमने ला देबो इधर खसवा तब क्या करते हैं कबाड़ साइकिल में नहीं तो जवान का साइकिल नहीं निकला होता बुढ़ी में साइकिल निकल हो बुढ़िया का साइकिल निकल हो बाबा का साइकिल में जब तो हो साइकिल में जब ये बदल के हमरा लेते जाले पड़ते हैं कता गए हम पुगा दो चल हम कथी लाती हम तू हमर साइकिल में तू चल ना तोरा हम 10 पैडल में ठका दो तू तत देबी तत ए हमर साइकिल के साइकिल में ले चार बार ना ढील छौ है के पहले चढ़ के देखी ना कते गुद्दा लग हे बिछा दे चले टोटो लग तू हे ले बैठ टोटो लग तो अपन भेस्ट बिछा दे तोरा अब एक कता से लाग ठीक है हां केहन लग होगा खेबे हां के खेबे ना सोरा सोखा गल होगा के रस वाला देना गे खतनी हमान रे बड़ी दूर से हां बड़ी निकल होगा नहीं जब हम दाई ए चल हमर साइकिल में बैठ ना गे हम ए बाबा भाग हम कने खोले ना गे बिगाड़ छी आगो कने बिगाड़ छी ये तोड़ा हमरे बैठना साइकिल तू तो साइकिल तू बिलवा फरला साइकिल में बैठ छी साइकिल में अगर हम तोहर से लव करे छियो तब हम तो आखे हम तोहर से हमरा चोट लगे बड़ी मारे छिए तो चोट लगी हमरा एकता फिर कने लव करे छी नहीं है आप कथी कहियो तू नहीं तो हम देख पे कवानी के मुझे कहे जे हमर पसंद नहीं लागे हम तोर साइकिल में नहीं जाब सर के हम दाई चलर देबो हम तो बड़ मैं प्यार करे छियो तब तोरा कहि तो चल हमर साइकिल में खोजे चुप रे तू ही आई लव यू ठकनी आई लव यू आई लव यू ठकनी हम पागल भ देबो हम बता भ देबो आई लव यू ठकनी कथी भेलो गलो गलो पैसा ला पैसा छियो तोरा कहलो चल हमर साइकिल में चढ़ के तू तो कोन लगली ढंगा में लगला ले मार के सार के तोरा कहलियो हमर साइकिल में चढ़ तो हे चल ना हम तोरा कते माया करे तू हमरा है न करे छी हे चल ना तू जथा जेता त फुका देबो नहीं लेबो पैसा हम तो फुका देबे हां हम पैसा नहीं लेबो हम नहीं ले रही से भी फुका दे तू साइकिल उठा चल दवाई किन देबो हमें हमर लग 5 रुपया छै हमर लग बैठ बैठ हमर लग 5 रुपया की नहीं कानी नहीं यार खून बहे छो देखी तो कते अपना कथिला काने छिया